जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नए ब्लॉग में जो आप मन के स्वागत है संगवारी हो। तो अभी ये तेल हरदी चढ़ही संगवारी हो, देख सकत हो बुआ मन हा तेल हरदी नारियल पकड़ात संगवारी हो, तेल हरदी चढ़ाए बर। कल नारियल सब फूट के बैठाथे संगवारी हो। देख सकत हो मौर बांधे, हाथ में नारियल पकड़ाए संगवारी हो। अब तेल हरदी चढ़ा संगवारी, हल्दी चढ़ा संगवारी हो। सुवासिन मन ये सब तेल हरदी चढ़ाथे संगवारी हो, सुवासिन मन देना। अब माँ मन ह, माँ मौसी मन ह संगवारी हो, अचरा दे हे, मामी ह अचरा दे हे संगवारी हो। साढ़ू, बड़े वाला साढ़ू के लड़की के हरे संगवारी हो शादी है। तो आज पहला दिन तेल हरदी कार्यक्रम होवत संगवारी हो। तो माँ होगे, मामी होगे, मौसी मन ह अचरा दे हे संगवारी हो, अउ सुवासिन मतलब बुआ ह संगवारी हो तेल हरदी चढ़ात हे, देख सकत हो आप मन ह। पहला दिन तेल हरदी चढ़ाए जाथे संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के रीति रिवाज संगवारी हो। सबके जगह हल्दी लगथे संगवारी हो, शादी होथे तो हल्दी लगना बहुत जरूरी हे। सबके अलग-अलग साइड के अलग-अलग नियम हे संगवारी हो, लेकिन हल्दी हर जगह लगथे संगवारी हो शादी में। तो हाँ, हमर छत्तीसगढ़ में कुछ इस प्रकार से होथे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अभी तेल हरदी चढ़त संगवारी हो, दिन भर में चार-पांच बार चढ़ाए लगथे संगवारी हो। तेल माइन अलग दिन से तो थोड़ा कम चढ़थे, अउ एक ही दिन तेल माइन हो जाथे संगवारी हो, तो बार-बार ये चढ़ाए लगथे संगवारी हो तेल हरदी ला। ए नारियल ला फिर वापस भी संगवारी हो हल्दी चढ़ाए बर। सुवासिन मन के पूरा ज्यादा काम हे संगवारी हो, जो फिर बैठत संगवारी हो, फिर तेल हरदी चढ़ाई संगवारी हो। तो बार-बार ये पहले चावल है अउ नारियल करके ये पकड़ा संगवारी हो बस। फिर माँ, मौसी, मामी मन अचरा दी संगवारी हो। अब फिर तेल हरदी चढ़ही, तो बार-बार करे लगथे संगवारी हो। एक ही दिन तेल माइन हो जाथे संगवारी हो, तो बार-बार ये सब करे लगथे। अब 2 दिन के कोई ये नहीं रहे संगवारी हो, लेकिन एक ही दिन तेल माइन हो जाथे संगवारी, तो ज्यादा हड़बड़ी हो जाथे संगवारी हो, बार-बार चढ़ाए ल पड़ जाथे ऐसे। अउ अलग-अलग दिखथे त बाते अलग रहिथे संगवारी हो। अउ एक ही दिन तेल माइन में थोड़ा जल्दी-जल्दी करे लगथे काम ल, का टाइम ही नहीं रहे संगवारी हो। अउ 3-4 दिन के शादी रहिथे त आराम से तेल माइन बारात रहिथे त ओमे टाइम मिल जाथे संगवारी हो। अउ एक ही दिन तेल माइन, दूसरा दिन बारात, तो हड़बड़ी हो जाथे, सुवासिन मन के काम बढ़ जाथे संगवारी हो, जल्दी-जल्दी सब काम ल निपटाए लगथे। तो तेल हरदी ये चढ़थे संगवारी हो। शादी के माहौल रहिथे संगवारी हो, तो घर में अलगे माहौल, खुशी के माहौल रहिथे संगवारी हो, पूरा परिवार इकट्ठा होए रहिबे त अच्छा भी लगथे संगवारी हो। देख सकत हो तेल हरदी अभी चढ़ावत हे ओकर बुआ ह। बहुत ही सुंदर संगवारी हो। घर में सबसे बड़े पहला शादी हे संगवारी हो, साढ़ू भाई ह। तो सबो पूरा परिवार आए हन संगवारी हो हमन ह। अउ अब भवन में ही रखे संगवारी शादी ला, तो भवन में तेल हरदी चढ़त संगवारी हो। घर में काय मेहमान ज्यादा हो जाथे संगवारी, दिक्कत होथे, उन्हां से भवन ला बुक करे उन्हें। ये दे फिर से एक वैसे बार-बार करे लगथे संगवारी हो, एक ही दिन हो जाथे तो। फिर तेल हरदी चालू होगे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। एक तेल, दो तेल, तीन तेल, ऐसे अलग बार-बार तेल चढ़ाए लगथे संगवारी हो। तेल हल्दी देख सकत हो आप मन ह। वीडियो आगे आप मन ला अच्छा-अच्छा वीडियो देखे ल मिली संगवारी हो। शादी के पूरा वीडियो देखे ल मिली संगवारी हो। अउ दाई के लिए तेल देख सकत हो संगवारी हो, फूफा मन भी तेल हरदी चढ़ा संगवारी हो, देख सकत हो। परिवार के मन अउ भी जेंट्स मन भी चढ़ाथे संगवारी हो, तो आते भी जेंट्स मन भी तेल हरदी चढ़ाथे। तो आप मन के तरफ कैसे होथे, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। अउ वीडियो देखता तो संगवारी हो, लाइक करे करा संगवारी हो, कमेंट करे करा, नया संगवारी मन चैनल ला सब्सक्राइब जरूर करे करा संगवारी हो। और बेल आइकन के बटन ला जरूर दबाए कर, ताकि आप मन ला सबसे पहले वीडियो के नोटिफिकेशन जाए और अच्छा अच्छा वीडियो देखे ले मिले संगवारी हो। आगे आप मन ला बढ़िया बढ़िया वीडियो देखे ले मिलही संगवारी हो। अंगूठी रसम वगैरह के, बारात वारात के पूरा फुल वीडियो देखे ले मिलही संगवारी हो। देख सकते हो, ये तेल हरदी अब जेंट्स सब भी चढ़ाथे संगवारी परिवार में, इससे तो सुवासा है और ये जगह ये मन भी चढ़ाथे संगवारी हो। बहुत आनंद आई संगवारी हो शादी में। अउ आप मन ला आनंद आई संगवारी हो, आगे अउ अच्छा अच्छा वीडियो देखे ले मिलही संगवारी हो। ठीक है संगवारी हो, तब मिलता नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।